जय जोहार संगवारी हो, मैं हरव मुकेश कुमार साहू और हमन आज करबो एक्सपेरिमेंट वीडियो कि छत्तीसगढ़ी में का का बोला जाथे हिंदी के शब्द मन ला। त अभी का तिहार अवइया हे गा? अभी दीपावली। दीपावली। त दीपावली तिहार ला छत्तीसगढ़ी में हमन का कथन छत्तीसगढ़िया मन? दीपावली तिहार कथन। अउ तो कुछ कहत होबो, दीपावली तो हिंदी हे गा। दीपावली अपनी लक्ष्मी पूजा कथन गा। हाँ, त दीपावली ला छत्तीसगढ़ी में का कथे? सुरहुती दिवाली। ठीक। कौन सा त्योहार चलत हे? दीपावली। दीपावली। तो दीपावली ला छत्तीसगढ़ी में का कथे? हाँ, दीपावली ला छत्तीसगढ़ी में का बोलथे? दीपावली तो हिंदी हे ना, छत्तीसगढ़ी में का बोलथे? छत्तीसगढ़ी हमर भाषा में, छत्तीसगढ़िया मन छत्तीसगढ़ी में दीपावली ला का कथे? दिवाली। नहीं। अउ कुछ कहत हो? दिवाली भी हिंदी हे। हाँ। देवारी, सुरहुती देवारी, है ना? सुर मतलब होथे सूर्य, हुती मतलब सूर्य के प्रकाश, तो रोशनी वाला त्योहार हे, है ना? और दीपावली काबर मनाए जाथे? क्योंकि भगवान श्री राम 14 वर्ष के वनवास से लौटे ना वापस, तो इसलिए सबके घर में दीपक ऐसे जलाते हैं। ठीक, ठीक। पूरा अयोध्या वासी मन दिया जला के भगवान राम के स्वागत करे रहे, ओकरे वजह से दीपावली के त्योहार मनाए जाथे।